जय जोहार संगवारी हो, हमन आज टाइल लगान तुमन ला दिखावत हन। ए हरे बालकनी, ए हरे पहला रूम, अउ रूम मन म लगाए हन टाइल। अउ ये दूसरा रूम, ये दूसरा रूम हे संगवारी हो। अउ मोर चाचा झांकत हे, कोई जगह फाल्ट थोड़े हे कहिके देखत हे, फाल्ट हे कि नहीं हे। मैं कहिथों नहीं हे फाल्ट। चल सीधा चलो। चाचा हे गुस्सा गिस, गुस्सा के बाद एती देखत हन, हमन मार्बल पत्थर पूरा चौखटे चौखट लगाए हन, ग्रुप दे के, ग्रुप दे दे के लगाए हन हमन संगवारी। ये पूरा हॉल हे, एमा अउ ये किचन हे, किचन में मस्त मार्बल पत्थर टाइल लगाए हन हमन, अउ चौखट भी मस्त मार्बल पत्थर के दे हमन। ये चौथा रूम, ये बाथरूम हे संगवारी हो। बाथरूम हम बराबर कर देथन एला। ए हरे बाथरूम, आठ ठा बाथरूम हे अंदर में। अरे मोर चाचा फिर बतात हे कि चलबो कहिके। मैं कहिथों रुक, चौखट ल दिखान दे, चौखट में मैं दिखावत हूँ। अउ पूरा अंदर ल तुमन ल दिखात हूँ, अंदर से बाहर तक निकलते हुए। ये पूरा चौखट हे, मार्बल पत्थर बने हुए वाला, देख सकत हो संगवारी हो।